ससुराल मैं धान न देबू का। नमस्ते प्रणाम, आप सब देख रहल बानी भोजपुरी प्लस। था आज के ई खबर बा भोजपुरी फिल्म ट्रेलर नमस्ते सासू जी के बारे में, जोना में बहू और सास ससुर के कहानी एक तरफा दिखावल गईल बा और जौन बेटा बा ओकर इतना ज़्यादा रोल ना बा जैसन कि हम ट्रेलर में देख के समझ सकत हनी। तो ट्रेलर में सीन का बा, गौरव झा बाड़े जो कि मेन लीड कैरेक्टर हीरो में बाड़े, यामिनी सिंह बाड़ी जो कि हीरोइन बाड़ी। और गौरव झा यामिनी सिंह से शहर में शादी कर लेवेले और गांव में ओकर मतारी बाप के पता ना रहेला, लेकिन शहर में कुछ ऐसा होखेला गौरव झा के साथ जो ना पर अकेले यामिनी सिंह के ही गांव आवे के पड़ेला। और वो गांव आके जब कहेले कि हम ओकरा से आपन के बेटा से बियाह के ले बानी, आप हमार सास ससुर बानी, तो वो लोग ना मानेला और कैसैयो तैसैयो ज़बरदस्ती जो यामिनी सिंह बाड़ी वो साथे रहेली और सास ससुर मान के उनकर सेवा करेली, सारा कुछ करेली। लेकिन मेन ट्विस्ट ई बा कि शहर में हीरो के साथ भइल का। तो हमरा हिसाब से जैसे कि ट्रेलर देख के लाग रहा बा कि हीरो के हो गए एक्सीडेंट और उनकर हो गए मौत, चाहे और कुछ पैरालिसिस हो गए हुई, जो ना कारण वो गाँव में ना आयल और गाँव में आके उनकर पुतौ उनकर सेवा कर रहा बाड़ी और गर्भवती भी बाड़ी, एगो लड़का के जन्म भी देवली, जोना पर ओकरा ऊपर बहुत सारा सवाल भी उठेला कि हमार बेटा के साथ एकरा कबो देखनी ना, तब ई कैसे माई बन गई। और बेटा जबले ना आई तबले हम तुहे अपन पुतोह भी ना मानम, ऐसन भी कहल जाला। लेकिन जौन ससुर होला ऊ तो पुतोह के अपना लेवेला, लेकिन सास ना अपनावेली। और इहे स्टोरी पूरा इर्द गिर्द घूमेले ई ट्रेलर में, जैसन कि देखे में आ रहल बा। बाकी फिल्म के नाम एकरे ऊपर रखल गईल बा नमस्ते सासू जी, कहे से कि सास के ही मनावे के बा, लेकिन ऐसे अच्छा होई तो अगर एकर नाम प्रणाम सासू माई चाहे प्रणाम सासू जी रखल गईल रही, कहे से कि भोजपुरी फिल्म बा तो प्योर भोजपुरी नाम रखी, ई हिंदी काहे लपेट देनी बीच में। बाकी स्टोरी हमें बहुत ही अच्छा लागल बा, देसी घर वाला स्टोरी बा, आप लोगन के देख के आनंद आई। और बात करी कलाकारन के तो कलाकार में गौरव झा, यामिनी सिंह, डिम्पल सिंह और उम्दा कलाकार अवधेश मिश्रा जी भी बाड़े हैं में, जो कि आप लोगन के भरपूर मनोरंजन करई हैं। तो हमरा तरफ से तो बहुत ही शानदार ट्रेलर बा। आप लोगन के ट्रेलर कैसा लागल कमेंट बॉक्स में बताई। बाकी जब फिल्म रिलीज़ हुई उम्मीद बा कि सिनेमा हॉल में तो नहीं रिलीज़ हुई, कैसे कि 2-3 गो स्टार के छोड़ के बाकी केहू के फिल्म भी भोजपुरी में सिनेमा हॉल ना मिलेला। तो अगर सिनेमा हॉल में रिलीज़ हुई तो ज़रूर देखे जाए, संपूर्ण पारिवारिक फिल्म ट्रेलर से लाग रहा भाई देखे में। बाकी अगर टीवी पर चाहे यूट्यूब पर जब भी आई तो फिल्म के देख के एक रिव्यू जरूर कल जाए। आप लोगन के ट्रेलर कैसा लागल कमेंट बॉक्स में बताई। हम मिलम आप लोगन के एगो नया वीडियो में नया रिव्यू के साथ। जय हिंद, जय भोजपुरी, प्रणाम।